نحمده ونصلي على رسوله الكريم أما بعد فأعوذ بالله من الشيطان الرجيم بسم الله الرحمن الرحيم وَإِذِ ابْتَلَى إِبْرَاهِيمَ رَبُّهُ بِكَلِمَاتٍ فَأَتَمَّهُنَّ صدق اللہ مولانا العظیم۔ میرے محترم بزرگوں اور عزیزوں، سیدنا ابراہیم علیہ السلام نے جب عشق حقیقی میں قدم رکھا تو اللہ نے ان کو کامیاب کیا۔ اللہ رب العزت ارشاد فرماتے ہیں وَإِذِ ابْتَلَى إِبْرَاهِيمَ رَبُّهُ بِكَلِمَاتٍ فَأَتَمَّهُنَّ، اور ہم نے ابراہیم علیہ السلام کو چند باتوں میں آزمایا، وہ ان میں 100% کامیاب ہوئے۔ ابراہیم علیہ السلام پر اللہ کی طرف سے پہلی آزمائش یہ آئی کہ اللہ سبحانہ و تعالیٰ کا حکم ہوا، اے ابراہیم اپنی بیوی کو آب و گیا وادی کے اندر چھوڑ کے چلے آئیے۔ جیسے اللہ کا حکم آیا، حضرت ابراہیم علیہ السلام نے اپنی بیوی حضرت ہاجرہ رضی اللہ عنہا اور دودھ پیتا ہوا بچہ حضرت اسماعیل ذبیح اللہ کو، ابھی یہ بالکل چھوٹے تھے، گود میں تھے، ان کو لیا اور دونوں کو لے کر آپ بیت اللہ کے قریب پہنچے۔ بیت اللہ کے قریب اس جگہ پر فی واد غیر ذی زرع، اس جگہ چھوڑا جہاں کوئی سبزے کا نام و نشان نہیں، دور دور تک چٹیل میدان ہے، ہریالی کی کوئی جگہ نہیں، پانی کا کوئی نام و نشان نہیں، کھانے پینے کا کوئی انتظام نہیں۔ اللہ کا حکم آیا ہے اس لیے چٹیل میدان میں چھوڑ رہا ہوں۔ آپ اندازہ لگائیں کہ یہ پہلی آزمائش حضرت ابراہیم علیہ السلام پر آئی ہے، یہ معمولی بات نہیں ہے۔ ہم اور آپ ذرا تصور کریں، ذرا غور کریں، سوچیں، اس واقعہ سے پتہ چلتا ہے کہ یقیناً یہ کس قدر اللہ کے حکم کے شہدائی تھے، انہوں نے کس قدر اللہ کے حکم کے آگے سب کچھ قربان کر دیا۔ میرے عزیزوں، آج مال قربان کرنا بہت آسان ہے، چیزوں کی قربانی دینی بہت آسان ہے، مگر ایسے عالم میں کہ اپنی بیوی کو اور اپنے لخت جگر کو آپ غیر وادی جگہ پر چھوڑ کے آئیے، جہاں پانی نہیں، جہاں سبزہ نہیں، جہاں کھانے پینے کا انتظام نہیں۔ میرے عزیزوں، سب کے بس کی بات نہیں ہے۔ یہ وہ لوگ ہوا کرتے ہیں جو لوگ اللہ کے حکم کا انتظار کرتے ہیں اور اللہ کے حکم کے آگے سب کچھ قربان کر دیا کرتے ہیں۔ اسی لیے اللہ نے ابراہیم علیہ السلام کو خلیل بنایا، اپنا دوست بنایا۔ تو جو دوست اللہ کا بنتا ہے یوں ہی نہیں بن جاتا، بلکہ اس کے پیچھے بڑی آزمائشیں ہوتی ہیں، بڑے حالات کے پہاڑ اس پہ توڑ دیے جاتے ہیں، تب جا کر کے وہ اللہ کا خلیل بنتا ہے۔ یہی حال تھا ابراہیم علیہ السلام کا کہ حالات آئے، آزمائش چل رہی ہے، امتحان اللہ کی جانب سے ہو رہا ہے۔ اے ابراہیم اپنے بیوی کو اور اپنے بچے کو غیر وادی کے اندر چھوڑ کے چلے آئیے۔ ابراہیم علیہ السلام نے بیت اللہ کے قریب وہاں چھوڑا اور چھوڑنے کے بعد واپسی کا سفر کا ارادہ کر لیا، ملک شام واپسی کے لیے۔ آپ تصور کریے، آپ سوچئے، ہم اپنی بیوی کو، ہم اپنے بچوں کو شہر کے اندر چھوڑ کر کے ایک مکان میں چھوڑنے کے لیے ہم تیار نہیں ہوتے۔ حالانکہ ہماری بیوی شہر میں ہوتی ہے، ہماری بیوی قصبے میں ہوتی ہے، ہماری بیوی 4 دیواریوں کے اندر محفوظ ہوتی ہے، کھانے پینے کا سارا انتظام ہوتا ہے، اوڑھنے پہننے کا سارا انتظام ہوتا ہے۔ اس کے باوجود بھی ہم اپنی بیوی کو تنہا مکان میں چھوڑنے کے لیے تیار نہیں ہیں، مگر یہ اللہ کا بندہ
कैसा नेक और मुकर्रब बंदा है कि अल्लाह के हुक्म पर अपनी बीवी और अपने बच्चे को गैर वादी के अंदर छोड़ने के लिए तैयार है। आप सोचें, छोटा बच्चा भी पास में है, जाहिर सी बात है पानी का नामो निशान नहीं है। ये पानी तलब करेगा, ये पानी मांग सकता है, प्यास लगी हुई है, पानी का इंतज़ाम कहाँ से होगा? मगर अल्लाह का हुक्म है, अल्लाह के हुक्म के आगे सब कुछ कुर्बान कर दिया। और जब मुल्क शाम का इरादा किया वापसी का, तो बीबी ने हज़रत हाजरा रज़ी अल्लाह अन्हा ने कहा कि क्या आप हमें यहाँ छोड़कर क्यों जा रहे हैं? कोई जवाब नहीं दिया। फिर दोबारा पूछा, क्या बात है, आप हमें इस वादी के अंदर छोड़ के क्यों जा रहे हैं? फिर कोई जवाब नहीं दिया। तीसरी दफ़ा जब हज़रत हाजरा रज़ी अल्लाह अन्हा ने पूछा, ए इब्राहीम क्या बात है, आप हमें यहाँ तन्हा छोड़ करके क्यों जा रहे हैं? क्या अल्लाह का हुक्म है? आखिर में ये बीबी तो भी नबी की सोहबत याफ्ता थी, नबी की सोहबत में रहने वाली, समझ गई। हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम ने ज़ुबान नहीं खोला, बस सर हिला दिया। आप अंदाज़ा लगाएं कि आदमी सर कब हिलाता है? बड़े गम के मौके पर, बड़े हालात के मौके पर, बड़ी परेशानी के मौके पर अंदर से दिल टूटा हुआ है, अंदर से दिल बेचैन है, घबराया हुआ है, परेशान है, मगर अल्लाह का हुक्म है। गम और सदमे का इतना असर है कि ज़ुबान खोला नहीं जा रहा है। तो जब सर हिलाया तो हज़रत हाजरा रज़ी अल्लाह अन्हा समझ गई। उन्होंने फ़ौरन कहा, तो ठीक है, अल्लाह का हुक्म है तो हम अल्लाह पे राज़ी हैं। अल्लाह ही मेरा मालिक और खालिक है, वो मेरा बेहतरीन इंतज़ाम करेगा। मेरी बहनों, मेरे अज़ीज़ों, मेरे दोस्तों, आप गौर करो, इस वाक़या के अंदर तवक्कुल है, इस वाक़या के अंदर ईमान कामिल है। उस एक औरत के अंदर कैसा मजबूत ईमान है, कैसा अल्लाह पर कामिल भरोसा है, कैसा अल्लाह पर कामिल तवक्कुल है। क्या कहती है, अगर अल्लाह का हुक्म है तो फिर दुनिया की कोई ताकत, दुनिया की कोई चीज़ मुझे ज़ाय नहीं होने देगी। अल्लाह मेरा मुहाफ़िज़ है, अल्लाह मेरी हिफाजत करेगा। आज ये यकीन हमारे अंदर आ जाए, ये यकीन हमारे बच्चों के अंदर आ जाए, ये तवक्कुल हमारी बीवियों के अंदर आ जाए, ये तवक्कुल हमारे मुआशरे में पैदा हो जाए, तो मैं कसम खा के कहता हूँ, रज़्ज़ाक़ अल्लाह है, सारा सबील और सारा इंतज़ाम अल्लाह गैब अपने ख़ज़ाने गैब से करेगा और पर्दे गैब से अल्लाह सारी ज़रूरतों को पूरा करके दिखाएगा। इसलिए मेरे अज़ीज़ों, मेरे बुज़ुर्गों, मेरे दोस्तों, आप इस कुर्बानी से इबरत हासिल करें कि किस तरीके से हज़रत इब्राहीम अलैहिस्सलाम ने कुर्बानी दी। अपनी कुर्बानी अपने आप को पेश किया, अपनी बीबी को पेश किया, अपने बच्चों को पेश किया, सब कुछ अल्लाह के नाम पर कुर्बान कर दिया। मेरी बहनों, मेरे अज़ीज़ों, क्या हम भी कुर्बानी देते हैं? हम सोचें कि हमारी कौन सी कुर्बानी है। हम तो अपने नरम बिस्तरों को अल्लाह के हुक्म के आगे कुर्बान नहीं करते। हम तो सुबह सवेरे मुसल्ले के पीठ पे सवार होने के लिए तैयार नहीं, अपने आप को अल्लाह के नाम पे कुर्बान करने के लिए तैयार नहीं, अपनी नफसानी ख्वाहिशात को कुर्बान करने के लिए तैयार नहीं, अपने गंदे ख्वाहिशात को कुर्बान करने के लिए तैयार नहीं, अपनी ज़ुबान को कंट्रोल करने के लिए तैयार नहीं, फजूलियात में गुम हैं, गलत चीज़ों में गुम हैं, बेहयाई में गुम हैं, अल्लाह की नाफरमानी में गुम हैं। हम अपने आप को, अपने वजूद को पाक करने के लिए तैयार नहीं हैं। ये कौन सा अल्लाह का बंदा है, ये कौन सी अल्लाह की बंदी है जिसने अल्लाह के नाम पर सब कुछ कुर्बान करने के लिए अपने आप को पेश कर दिया। मेरे अजीज़ों, लोग कीमती यूं ही नहीं बना करते, कीमती उस वक्त बनते हैं जब अल्लाह के हुक्म के आगे सब कुछ कुर्बान कर दिया करते हैं। मेरे अजीज़ों, ये मेरा आज पैगाम है आप सब से कि आप सब नियत कर लो, इरादा कर लो कि इंशाअल्लाह आज से हम हर गंदी ख्वाहिशात को कुर्बान करने के लिए तैयार हैं। हम भी अपने आप को अल्लाह के हुजूर पेश करेंगे और अपने बच्चों को भी समझाएंगे।